गामां के मजाक देखण आळां नै सारयां नै म्हारी राम राम। बेबे लच्छो। हाँ। एक बात बताऊंगी मैं तेरे ताईं। बता बेबे। अर बे न्यू नी बेरा दुख सुख आदमियां में के आवै है, अर बा कोड बा दुख आ जा, अर बा कोड बा सुख दे द्यो मालिक। हाँ। क्वां न्यू ना, क्वां न्यू ना। तो बेबे एक जणे नै मतलब बड़ी मुश्किल तै एक लड़का होया। बहुत दवाई खाई, बहुत दवाई खाई, बहुत स्याण्यां कै गए, बहुत गंडे डोरी लिए। ये भी, फिर भी खूब ठाट हाँ, उसकी। तो बेबे बूढ़े हो गए जमा। तो बे जब वो लड़का होया, अर बेबे खूब मतलब ठाठ वाठ तै मांड्या। मांड्या। अर के चा चढ़्या। अर बे, हाँ, तो बहुत चा चढ़े बेबे। आप तो बेचारा गरीबी थी थोड़ी ही, आप तो खांदे लूखा सूखा। अर बेबे वो जब गाभरू सा होया, उसका खोआ घालण लाग। हाँ, खोआ घालण लाग। अब तोला जवान हो जाएगा। तोला जवान हो जाएगा। अर तोला जवान हो जाएगा तो बुढ़ापा में हमने सुख हो जाएगा। सुख हो जाएगा। हाँ। अर तो बेबे ईब उसकी अपने न्यू हो गया भाई, पढ़ाया खूब। अपने पेट का गांठ ला के पढ़ाया। गांठ ला के पढ़ाओ। अब भाई दो दो आने जोड़ांगे, दो दो आने जोड़ांगे अर बेटे नै खूब पढ़ावांगे। पढ़ावांगे। खूब पढ़ाया बेबे, बीए पास कर गया। अर बेबे फिर पढ़दा पढ़दा का रिश्ता हो गया। अर बेबे अच्छा घर मिल गया, मतलब साहूकारां का। हाँ, बढ़िया काम हो गया। हाँ। अर तो वो कहण लागे कि चौधरी साहब, न्यू बता, तू मांग के है? बोला, देख, म्हारी मांग कुछ नहीं। हाँ, कुछ नहीं। म्हारी मांग तो बस या सै कि भाई, मतलब, बुढ़ापा आ गया, ये थारी छोरी सेवा कर दो, बस यही मांग सै। दे दी तो बेबे, गल्ला ना सारी चीज। हाँ, अर बस सेवा कर दो, मीठी बोल पड़ो। मीठी बोल पड़ो। तो वह देख के, तो वा छोरी भी बेबे खूब पढ़े थी। तो वो बोली, अक बाबू किसा कर, पहले क्यों, इब तो छोरी पहले फोन में बात हो जा, पहले फोन नहीं थे। हाँ, तो वा न्यू बोली, बोला, बाबू, पिताजी किसा घर बार पाया? न्यू बोला, बेटा, लड़का बहुत सुंदर है अर पढ़ाई में बहुत होशियार है, अर एक के तो लड़का है, जमींदारा करे हैं, अर वो पढ़े सै, अर बेटी बहुत बढ़िया सासू ससुरे हैं, बुढ़ापा में दिख्या उनने। हाँ, हाँ। और बेटी, हाँ, उसकी उन बुढ़िया बुढ़िया की सेवा करिए। न्यू बोली, बता, तने जवान सासू ससुरे क्यों ना ढूंढे? वो बुढ़ापे ही मेरा खून पीवेंगे। हाँ। हे बेटी, न्यू थोड़ा बोल्या करें। हाँ, न्यू नहीं बोल्या। हैं, मन्ने तेरे ते ये संस्कार दिए हैं। अब तू अच्छी भी कॉलेज में खंदाई, न्यू बोल्या करें, वो मात पिता हैं तेरे। हाँ, सही कहे, वो तो धर्म के हैं, ना बेटी। पाप के। न्यू बोली, कोई बात ना, लिकड़ गी मेरा मुंह। अर तो बेबे अपना ब्याह दे दिया, ब्याह की तैयारी करण लाग गए। अर तो बेबे बाणिया कै चले गए वो। न्यू बोले कि भाई, मतलब, इब के न फसल ना हुई, अर हम तेरा कर्जा तार देंगे, छोरे ने ब्याहवां, हमने थोड़ा रकम दे दे। रकम दे दे। तो बोला, ले जाओ, बोला, फसल होवे ना जब मेरा जल्दी दे दियो, नहीं ब्याज उतरे नहीं गा। बोला, ना। तो बेबे उसकी किवें तो उसका धोरै टूम थी, बुढ़िया धोरै, अक मन्ने के और किते चढ़ानी। सही कहे के बेटा। बेबे झालरा तो वा बुढ़िया का घल रहा था, झालरा तो वो घाल दिया। घाल दिया। अर फिर न्यू बोली बुढ़ा तई, अक बता न्यू कहेगी बहू, यो तो तेरे सासू ससुरा ने चढ़ा था तेरे, अर यो तने मेरे घाल दिया, तने अपनी कमाई का तो दिया होंदा कि मैं तो हार बनवाऊंगी। न्यू बोल्या के बोल्या, देख इतना ब्योंत तो सै नहीं। न्यू बोली, ना बनवाऊंगी, कमा कमा के तार देंगे। तार देंगे। तो भी हार और बनवा दिया उसका। तो 10 मोहरां का तो झालरा, अर फिर वो हार भी कई तोले का बण्या। 10 तोला तो वो हो गया। हाँ, अर बेबे किमे चांदी चुंदी की, बेबे अच्छा कर्जा ले लिया, अर बेबे वो तारना ही पड़्या। हाँ, तारना पड़े बेबे। तो बेबे वा ब्याली आगी रे बेबे, वाह वाह होगी छोरे की तै। अक बहुत सोना चढ़ाया बस सासू ससुरिया ने। बहुत सोना चढ़ाया, बहुत। आ न्यू सोचता बेबे तेरो, अक तेरे बहू बेटे पा रहे हैं, अर थारी बोर है। हाँ, अर वो देणा सही एक दिन। देणा सही। अर भाई चढ़ा दे इसका और किस तरह देणा सही। तो अब एक दिन या ताली बहुआं ती देणी पड़े है। देणी पड़े है। हाँ, देणी पड़े है। अर तो बेबे वा भी इतनी खुशी मनाई, अगर जब वा बहू ब्याली आई, जब वा तारी ने, जब उसके सर पे पीपली अर लोटा धरया, अर जब वा भीतर बड़ी, सासू फूली नी समाई बेबे। न्यू बोली, बेबे, आज मन्ने सब कुछ पा गया। हाँ। सब कुछ पा गया। हाँ, सुंदर बहू आगी। तो बेबे वा न्यू करी गई बाहर खड़ी की, आज मन्ने सब कुछ पा गया, आज मन्ने सब कुछ पा गया। न्यू बोली, भीतर बड़न देगी कि नहीं? हाँ। बहू बोले। बेबे सासू का तो धक दे ही होई। अक हाय, ब्याहली बहू न्यू बोले। न्यू बोले तो फिर तो बेरा की करेगी। और तो बेबे एक मामा की छोरी आ रही थी ब्याह में। वा न्यू बोली, डट जा नी, मैं भी तो वो ल्यूंगी बाहर रुकाई। न्यू बोली, क्या खुद की है तू म्हारी? आकड़ बहू आगी बेबे। हाँ, और तो न्यू बोली, खुद की हूँ मैं। और तो मैं मेरी बुआ का रही हूँ। हाँ, सच्ची बात है। मैं यो मेरे भैया ना, ये मैं इनका मामा की लड़की। हाँ, सही बात है। न्यू बोली, अरे रिश्तेदारी क्या होती है, कोई रिश्तेदारी नहीं, चल भीतर जाने दो। तो बेबे सासू का तो पसीना आ गया। पसीना आ गया बेबे, क्योंकि उम्र काट बता। हाँ, और तो आगी तो वा बोली, अक बेटी न्यू ना बोल्या करे। न्यू बोली, अक ठीक है। बोली, बेटी, तू है ना, आड़ै आ जाओ, आड़ै थापे लगवाने। या रिवाज किते किते है। हाँ, किते किते है बेबे। हाँ, थापे लाग्या करते, और तो बेबे उड़ै बैठा दिए। तो धरती में दरी बिछा रखी, और थापे धरती में बैठ के लवाने थे। हाँ, लवाने थे, लवाया कर बेबे। और तो न्यू बोली, नीचे बैठना मन्नै। अक हाँ। न्यू बोली, मेरे से नहीं बैठा जागा। न्यू बोली, बेटी, एक बार थोड़ी सी हाण बैठना, थोड़ी बार की बात, थोड़ी सी हाण तो बैठना सै बेटी। और तो उसका कान लखाई, बंदड़े कान्या। हाँ। न्यू बोली, बैठ जा थोड़ी हाण। तो बैठगी, बैठगी तो बोले, इस मंदिर में हाथ दास की बेटी न्यू लाने हैं। न्यू बोली, क्यों गंदे कर रहे हो मेरे हाथां को? क्या है, क्या हो जाएगा फिर? बताओ ना, मैं नहीं लांदी। तो उस बंदड़े न्यू हाथ लाया, ला दे। ला दे। तो बेबे उसकी मेहंदी में दास के नर लवा दिया। बीरा ना बार बार क्या है रीति रिवाज ये, इन तो क्या हुआ है? तो बेबे हुआ, सासू बेबे घबरा गई। घबराई, आप ही घबरा जाए। हाँ, अरे भाई मुश्किल सै। मैं तो इतनी बेबे बाट देखूं थी। हाँ, वो ब्याह में लड़की जुड़ रही थी और कोई रिश्तेदार आ रहे थे, उन्हें कपड़ा दे दिया और तो बेबे हाथ पंजवा दिए वो थाप्या के। कैसे थोड़े हैं? साबन ले आओ, साबन से धोऊंगी। साबन के हाथ धोवाए। तो फिर वा न्यू बोली, अक बेटी, अक तू बैठ जा, ये जो सै नी मुंह दिखाई घाल लेंगी तेरा। न्यू बोली, मुंह दिखाई क्या घालेंगी? मुंह दिख नहीं रहा क्या इनने? वो न्यू बोली, हाथ ला ला के लुगाई, आ जाओ, चालांगे। ये चलो बेबे, तो और एक चलो, हाँ। ये तो हम तक तो सारी रुआ सासू बेबे इतनी शर्मावे, वो तेरा गजब हो जा। हमारे होगी तातड़ रहा था, हाँ। और वो आएगी वा फूटी। तो बेबे दूध ले आई बैठा पाछे। तो वो बोली, एक भाभी लागे थी वा गली में, वा बोली, अक द्योर इस मां आंगली डबो दे या, और फिर इस तै ही प्याणा सै। हाँ, यूं तो रीति रिवाज दबे नहीं, हाँ। कौन आए हाथ तो वे उस द्योर ने तो आंगली डबो दी, हाँ। और बोले, ले पी ले। हाँ, क्यों, मैं क्यों पीऊं? इस मां आंगली डबो दी, मैं नहीं पीती। न्यू बोले, अरे पी ले, कोई बात ना, साफ आंगली। न्यू बोली, नहीं, मैं नहीं पीऊं। और फिर वो न्यू बोला, चल, वा बोली, भाभी, तू पी जा भरे, और के सै, तू पी ले। हाँ, तू पी ले। हाँ, आप पी लो, हमने नहीं पता। तो वो पी गया बेबे। पी गया तो इब घबरा गई वा। तो उसका भाई था, बहू का भाई, गैल नहीं आया करे। हाँ, गैल आया करे बेबे। तो उसका धोरै गई सासू। बोला, बेटा, इब आवे ना या, इसकी थोड़ी समझाइयो, या तो घणी उल्टी बोल रहा है। हाँ, उल्टी बोली, और मेरी तो रिश्तेदारी में बेइज्जती होगी। सच्ची तो है। और तो बोले, मौसी समझा देंगे, या बाहर पड़ी हुई सै, और गाम में ना रही, गाम में रीति रिवाजां ने जानती। जानती कौन? बोले, बेटा, ठीक सै, समझा दियो। और तो उस उड़े घरां डगर गी बेबे, वा घरां जा पाछे वो माँ आगे बताई भाई ने। सच्ची का है, सारी वा माँ ने बोली, बेटी है, इतनी उल्टी सुल्टी मत बोलिए। बेटी, वो तेरे माँ बाप माँ बाप है, मसा पाल्या, मसा पढ़ाया। आए बेटी, उनका भी रंग चाहते दियो। देख, तेरे भाई का बहू आओगी ना, और तो वो मेरा गन उल्टी बोलेगी तो कितना दुख आओगा। सामने भी कर लिया। ना बोली, अरे मन्ने नहीं पता, तुम्हारा तुम जानो, भैया जानेगा। और तो वे बैठा दिया, आगी फिर। तो आगी फिर तो बड़ा जो होया करे, वो होया भी। सच्ची कहे। न्यू बोली, या तो इस घर में मैं रहूंगी, या फिर ये बूढ़े रहेगी। देख ले, बता बेबे, हैं? तो लड़का बोल्या, अक माँ, बोले, ये तो न्यू न्यू कहवै है। न्यू बोली, फिर हम कित जावां भाई? हाँ, कित जावां भाई, हम तो अरे, हम कित जावां? अरे बेटा, तू इसती समझा नहीं सकता के? और ना मानदी तो बेटा इसती करे कलो है। अब जा भाई, मेरे तो माँ बाप ने कौन जगह देंदा? में पाले, पढ़ा लिखाया, बाट देखो दिन की, ये भी दुख देवेगी। ई बोला, हम कित लिकड़ां भाई बुढ़ापा में, भाई, इनके घर क्यां नै कह दे, अर भाई के तू इसी ले जा, के भाई तू अपना किते कमरा ले ले, हम तो कोन्या जावां। तो कौन था भाई? न्यू बोली, नहीं, या मेरा घर है। तो न्यू बोली, बेबे, तेरा घर सै तो हम कित जावां? हम कित जावांगे बेबे? न्यू बोली, हमें कोई पता नहीं। वो न्यू बोली, अरे माँ, डगर जाओ फिर किते। कित जाओ भाई? बोले, अरे कित डगर जावां? इब न्यू म्हारी का चेहरा देख दे, तू इसका हो गया रे, मन्नै 9 महीने पेट में रख्या, तू अरे उधर की आस करी थी रे, बहू आवेगी, सुख होगा। हाँ, अरे बेटा, बोला कि न्यू होया करै। न्यू बोल्या, माँ, अपना बेटा बेटी का घर बसाण खातर करा के के करणा पड़ जाया करै। न्यू बोल्या, बूढ़ा बोल्या, अक बुढ़िया रो के नै खंड के गेल आंसू पूंझै। न्यू करा बुढ़िया घणे दुखां तै नी पाल्या था। पाल्या था बेबे। अरे खोए घाल घाल के नै इतना गाभरू करया। अर के यू देखण खातर जवान बणा है बेबे। अर तो वो बूढ़ी न्यू बोली, फिर के करां? न्यू बोल्या, भाई, हमनै एक कमरा दे दे दूसरे घर में, एक और डांगरां का था। हाँ, हाँ, उसे हम उड़ै रह लेंगे। न्यू बोली, मैं रोटी नहीं पोऊंगी। रोटी आप पो लेंगे ना। न्यू बोले, बेटी, वो म्हारी चाल रही, हम पोवांगे, फिर मालक जाणा। फिर मालक जाणा। तो बेबे, थोड़े ही साल तो उननै पोई, फिर बेबे दोनों बीमार हो गए। तो बोले, बेटा, रोटी ना पूंदी तेरी माँ तो, रोटी पहुंचाइयो। हाँ। न्यू बोली, मन्नै पहले ही कह दिया था, मैं नहीं रोटी दूंगी। तो वो बोल्या, ल्या, मैं पो दूंगा। न्यू बोली, पो ले, तेरी माँ बापू तो अच्छे लागैं तो पो पो दे ही जा। तो वे छोरा बेचारा कुआ ड्यूटी पर जावै लाग गया था, फिर माँ बाबू आते ही रोटी दे के जाओ रे, रे माटी होगी। रे माटी होगी बेबे, क्या खातर ब्याह तो रोटी लेके गया तो वो माँ बाबू धोरै रोण लाग गया। हाँ। न्यू बोल्या, मेरी तो रे रे माटी अरे रे माटी होगी, कितका मेरा तो ऐसी कर्म में क्यूकर लिखी थी, मेरी तो भरमा रे रे माटी होगी। मैं तो रोटी पोऊं तो मन्नै ड्यूटी पर वार हो जाए, फिर वो न्यू कहैं तेरा नाम काटेंगे, के उड़ बाण काटेंगे, सच्ची बात है। थारे लत्ते धोऊं। आज ही की नौकरी ना जी का घर है, हाँ, थारे लत्ते धोऊं, थारी रोटी बनाऊं। अर तो बोल्या, मन्नै तो माँ घणी वार हो जाए। वो न्यू बोले, फिर बेटा हमनै कोई आश्रम बता दे, हम उड़ै डगर जावांगे और के करां? हम के करेंगे? न्यू बोल्या, माँ, बोल्या, फलाणा फलाणा शहर में आश्रम, अर ले भाड़ा, अर डगर जाओ। छोरा भी चाले कर गया रे। चाला कर गया नहीं? चाले कर गया। तो कलजुग है ना? कलजुग है बेबे। तो बेबे वो दोनों बैग में घाल के लत्ते रे बेबे, वो झोला हा था, उसमें घाल के लत्ते रे बेबे चाल पड़े। चाल पड़े तो पाछा मुड़ मुड़ के देखा, बाबू तन्नै है ना बेटा बुढ़ाणा। हाँ, न्यू कह गा जा बाबू। हाँ। न्यू बोली बुढ़िया, चलदा रहो, कोनी आवै, बुढ़ाण कोनी आवै। तो वे दोनों जणे आश्रम में पहुंच। काटर था वे छोरा। काटर था वे, बुढ़ाण नहीं गया। बुढ़ाण नहीं गया। तो गाल गली में आदमी देखे, अरे बेटा, अरे बेटा, ना बदनामी बंद। अरे या थारे सर पर बदनामी, सात पीढ़ी ते बदनामी बंधेगी। सच्ची कहो है बेबे। न्यू बोला, फिर मेरे पर तो रोटी कोन पूंदी। अर या पूंदी नहीं। न्यू बोला, भाई, न्यू को भाई इनके घरां खंदा दे। न्यू को भाई, मेरे माँ बाप रोटी नहीं घालते तो मैं इसका के करूंगा? ले जाओ, हाँ, ले जाओ। और किते लपेट्या जागा, मेरे यार लाग रहा सै। सही कह है। न्यू बोली, और छोड़ के तो दिखा दो, दिन में तारे नहीं दिखा दो। अर तो वे माँ बाबू आश्रम में गए, वे मर पड़ के न, वो लिया, जब बेटी होंदी तो बेटी एक डगर जावे, बेटी एक कर दे के दया मेहर। सच्ची बात है वे, एक बेटा दिया और वे आश्रम में खंदा दिए, देख उसके भी आश्रम में खंदा दिए। तो वे भूंडा कलजुग आ गया, लुगाइयो। मैं न्यू कहूँ, हाथ भी जोड़ लिए, न्यू कहते ना, हाथ जोड़ लिए। हाँ, सच्ची कहो है, माँ बाप ने हाथ जोड़े, बेटा, बेटा, न्यारे हो गए, हम आप पो के खा लेंगे। सच्ची बात है। और तो बेबे यू, या काया सदा जवान तो कोन रहो, सदा ही हाथ काम तो कोन करे। न्यू पाली है वे, बुढ़ापा लाठी बना। हाँ। और बुढ़ापे में दगा दे दिया है टूटिया पाछे, तो के बेटा है बेबे? के बेटे बे, ऐसे तो दम में ही नहीं। माँ बाबू आते ही तो न्यू कह दिया कि थम आश्रम में डगर जाओ, उस लुगाई ते न्यू कह दे, तू थारे घरां डगर जा। हाँ, न्यू कह दे, देख मेरे माँ बाबू ने पाला और तनारा घर आड़ रहोगे और तू जा अपना हाँ, तू हम तो सेवा नहीं कर दी ना, तो तू अपना घर चली जा। अपना घर चली जा रे। और फिर उसके माँ बाबू, इनके चाहे माँ बाबू आंगे उती कह दिया ना, बेटी म्हारी गैल न्यू बन जाएगी तो तू फिर हमने दुख दिया। अरे मन्ने नहीं पता तुम्हारा। वा बेटी नालायक सै, नालायक है। धरती के ऊपर बोझ सै, वा धरती पाणिये नहीं चाहिए बेटी थी। कौन है, तेरे वा तो होणी थी। राक्षस, राक्षस। राक्षस है। या धरती पर भगवान ने तारणी नहीं थी बे, या इसी तो, इसी तो बल्ले को होंदे ही मर जा तो इसी इसी तो औरां का भी संगत लाओ। हाँ, औरां का भी संगत लाओ बे, इसी इसी बेटी किसे का ना होइयो। जो सास ससुर की कदर नहीं करती बे, वा बेटी नहीं, वा राक्षस है। अरे बे, बाट देखे मुंह बाएं, ऐसी और भी करनी चाहिए। हाँ। राम राम। राम राम।